ਨਿਕਲਦਾ ਹੈ ਪਾਣੀ ਮੋਗੇ ਦਾ ਠੀਕ ਹੈ ਔਰ ਇਧਰ ਰਹੇਗਾ ਸਾਡਾ ਖੇਤ ਬਟ ਕਾਫੀ ਜਿਆਦਾ ਗਰੋਅ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਆਨਲ ਅਟੈਂਪਟ ਵਿੱਚ ਸਾਨੂੰ ਕਦੂ ਵੀ ਖਵਾ ਸਕਦੀ ਹੈ ਬਟ ਇਥੇ ਜੋ ਪਬਲਿਕ ਦੀ ਆਉਣਾ ਜਾਣਾ ਬਹੁਤ ਜਿਆਦਾ ਰਹਿੰਦਾ ਹੈ ਤੇ ਸ਼ਾਇਦ ਹੀ ਜੋ ਸਾਨੂੰ ਕੁਝ ਇਥੋਂ ਮਿਲ ਸਕੇ ਤੇ ਇਹ ਪਾਣੀ ਦੇ ਵਿੱਚ ਦੀ ਦੇਖੋਗੇ ਠੀਕ ਹੈ ਇਥੇ ਜੋ ਪਾਣੀ ਮੋਟਰ ਦਾ ਉਹ ਨਿਕਲਦਾ ਦਿਖਾਉਂਗਾ ਯਹਾਂ ਪਰ ਗਾਈਜ਼ ਇਹ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਦੇ ਹਾਂ ਹਿੰਦੀ ਵਾਰ-ਵਾਰ ਕਿਉਂ ਅੱਗੇ ਆ ਰਹੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਅਸੀਂ ਟੂਡੇ ਐਨੀਮੇਸ਼ਨ ਕਾਰਟੂਨ ਵੀਡੀਓ ਬਣਾਉਨੇ ਆ ਜੀਐਸਆਰ ਟੀਵੀ ਸਾਡੇ ਚੈਨਲ ਦਾ ਨਾਮ ਆ ਤੇ ਉੱਥੇ ਤੁਸੀਂ ਜਿਹੜਾ ਸਾਡੇ ਕੋਈ ਜਿਹੜੀਆਂ ਸਟੋਰੀਆਂ ਦੇਖੋਗੇ ਜਿਆਦਾ ਮੋਸਟਲੀ ਜਿਆਦਾਤਰ ਜਿਹੜੀਆਂ ਆਈਆਂ ਹਿੰਦੀ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇ ਹੈਲੋ एवरीवन ਸਵਾਗਤ ਹੈ ਸੋ ਗਾਈਜ਼ ਹਮ ਇੱਕ ਟੂਡੇ ਐਨੀਮੇਸ਼ਨ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਜਿਸਮੇ ਇੱਕ ਸਟੋਰੀ ਬਣਾਈ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਪਹਿਲੇ ਵੀ ਹਮਨੇ ਚੈਨਲ ਪਰ तीन चार वीडियो डाल रखा है अगर आपने नहीं देखा है तो जी एस चैनल है यूट्यूब पर आप जाके इस वीडियो को वॉच कर सकते हैं तो अगली स्टोरी है जो हम क्रिएट कर रहे हैं हमें स्टोरी पहले बनाना होता है फिर कार्टून बैकग्राउंड बहुत कुछ होता है आपको सब कुछ सिखाया जाएगा लेकिन देखो अब ये हमारा घर है ये हमारा ट्रैक्टर है और ये हमारे राइटर है डायरेक्टर भी हैं ये स्टोरी को क्रिएट करते हैं अभी बातें हो रही किसी किसी के साथ तो बारिश थोड़ी थोड़ी सी हो रही है मैं आपको दिखा दूँ यहाँ का वेदर है यो कोशिश करूँगा आई होप आपको दिखा होगा कुछ ना कुछ तो तो चलो आगे देखते हैं हम क्या कर रहे हैं ਕੀ ਕਰਨਾ ਇਹਦਾ ਨਹੀਂ ਲੈਣਾ ਤੂੰ ਨਹੀਂ ਲੈਣਾ ਨਹੀਂ ਛੱਡੀ ਛੱਡੀ ਇੱਕਣ ਛੱਡ ਦੇ ਛਾਣ ਦੇ ਸੋ ਗਾਇਸ ਇਸ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਕੀ ਦੇਖਿਆ ਹੋਣਾ ਨਹੀਂ ਦੇਖਿਆ ਤਾਂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਦਿੰਨਾ ਇਹ ਜੋ ਇੱਕ ਟਰਾਲਾ ਹੁੰਦਾ ਮੈਂ ਮਤਲਬ ਉਹਦੇ ਨਾਲ ਡਾ ਕਸ ਨੱਸਤੇ ਹੁੰਦੇ ਆ ਤਾਂ ਦੱਸ ਰਹੇ ਹਾਂ ਸਾਡੇ ਜੋ ਪਸ਼ੂ ਨੇ ਇਸ ਤਰੀਕੇ ਆ ਰੱਖਿਆ ਨੇ ਇਹ ਆਪਣਾ ਮੇਨ ਜੋ ਦਰਵਾਜ਼ਾ ਹੈ ਗੇਟ ਮੇਨ ਗੇਟ ਹੈ ਔਰ इधर किसी बार अपना देख रहे होंगे देखो और इधर अपना घर है और ऐसे में बारिश हो रही है मैं तो मैं दिखा दें डायक्टर साहब करे आ रहे हैं स्टोरी के सी इधर इधर स्टोरी स्टोरीट करो जी साढ़े पास में सो so आप देख रहे हैं कि मैं जो इस चीज़ से पानी अपने धान में जो छोड़ना होता है उसमें छोड़ने के लिए जा रहा हूँ रात को लाइट है जो वो आएगी तो आपको मोटर दिखाऊँगा कौन सी हमारी मोटर है और कितनी बेस्ट जगह है सो so गई ये मोटर है हमारी और ये दो पैप है आप देख रहे हैं ये जो पैप है ये वाला जो लगा हुआ है इसके साथ ये हमारे खेतों में ही जा रहा है ये और तरफ जा रहा है दूसरी तरफ जा रहा है ये और ये अटैच है ठीक है जब मोटर चलेगी इसमें पानी निकलेगा वहाँ आपको वहाँ दिखाते हैं सो so गैस एक पॉइंट अच्छी तड्डा हुआ है लगभग दूरी ये तो मन देसी रही है सो so गैस ये हमारा धान है ये हमारे घर है यहाँ पर आपको दिखाई दे रहे हैं और इधर हमारी मोटर है यहाँ सामने और एक पॉइंट इस साइड निकाला हुआ है यहाँ जो हमारा धान दोनों तरफ पानी जो मोटर का है वो निकलता है और जो पानी होता है पॉइंट हमने यहाँ निकाला हुआ है एक सामने इस तरफ वहाँ इस साइड निकाला हुआ है और, और एक इधर यहाँ शायद आपको कोई ये ये जो छोटा सा एक पेड़ दिखाई दे रहा है वहाँ पर निकाला हुआ है ठीक है और यहाँ से बंद किया हुआ चलो चलता हूँ इस तरफ लेके आपको पता चलेगा कि पानी किस तरफ है जो निकल रहा है और कैसे है ना वहाँ से बंद भी नहीं कर सकते हैं और सो गाइस यहाँ हम जा रहे हैं अपने दूसरे खेत में यहाँ पानी निकलता है मतलब लाइट तो नहीं है गाइस लेकिन रात को आएगी रात को हम यहाँ पर नहीं जो है पैदल चल सकती चलो चल तो सकते हैं लेकिन मुश्किल है ना जो काम दिन में कर सकते हैं वो रात को क्यों करें है ना तो इसीलिए मैं अभी पानी की जो सेटिंग है वो कर देता हूँ रात को मेरे को ना देख उठना पड़ेगा देखना पड़ेगा ना ऐसी जो मोटर चलती रहेगी और पानी फिल हो जाएगा सो so गाइज हम यहाँ पहुँचने वाले हैं यहाँ पानी निकलता है अगर यहाँ पर आप दान देख रहे होगे तो इसने मुंजर है जो वो नकार रखी है प्लीज़ आप ये भी बताएं कि मैं पंजाबी में ब्लॉग बनाऊं या हिंदी में बनाऊं आप जैसा बोलेंगे वैसे ही आने वाला ब्लॉग वैसा होगा कमेंट में ज़रूर बताना सो so गैस मैं आपको पंजाबी भी बोलकर दिखाता हूँ मैं प्योर पंजाबी कोशिश करूँगा बट हिंदी जो वो वो जबरदस्ती निकल जाती है ना इसका जो धान में पानी यहाँ पर चल रहा है यहाँ पर ये यह खुला हुआ है अगर आप देखोगे ये ये दूसरी मोटर का है ठीक है और ये हमारे खेत का जो मोटर है उसका पानी यहाँ निकलता है तो यहाँ पर है जो पानी तो बहुत ज़्यादा फिल हो चुका है बट वहाँ पर मैंने खोला नहीं इसीलिए यहाँ मैं नहीं लगा सकता चलो बाद में आऊँगा यहाँ पहले अब वहाँ पर छोड़ के आना पड़ेगा मेरे को जिते असी पानी छता है ये साढ़ा झोना है और उधरले पास जो मोगी का पानी हो ये वह है और ला चलो उधरले पास दिखाने दोनों सो so गैज यहाँ पहुँच चुके हैं यहाँ इत निकलता है मोगी का पानी सो गायज हिंदी फिर आ जाती है आ गई है ना तो इस साइड ਦੂਸਰੇ ਪਾਈ ਕਾ ਹੈ ਔਰ ਇਸ ਤਰਫ ਆ ਹਮਾਰਾ ਹੈ ਔਰ ਯਹਾਂ ਨਿਕਲਤਾ ਹੈ ਪਾਣੀ ਮੋਗੇ ਦਾ ਠੀਕ ਹੈ ਔਰ ਇਧਰ ਰਹੇਗਾ ਸਾਡਾ ਖੇਤ ਠੀਕ ਹੈ ਇਹ ਤੋਂ ਨਿਕਲਤਾ ਪਾਣੀ ਨਹੀਂ ਹੈ ਪਾਣੀ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਜੋ ਨਾ ਜਿਹੜਾ ਇਹ ਮੁੰਜਰ ਕੱਟ ਰਿਹਾ ਤੇ ਇਸ ਸਮੇ ਇਸ ਨੂੰ ਪਾਣੀ ਦੀ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਜ਼ਰੂਰਤ ਹੁੰਦੀ ਹੈ ਤੇ ਇਸ ਲਈ ਮੋਟਰ ਛੱਡ ਕੇ ਪਾਣੀ ਨੂੰ ਸੀ ਫਿਲ ਕਰਾਂਗੇ ਠੀਕ ਹੈ ਇਹ ਸਾਡੇ ਕੁਝ ਪੌਦੇ ਲਗਾਏ ਹੋਏ ਨੇ ਕਾਫੀ ਜ਼ਿਆਦਾ ਮਾਤਰਾ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈ ਸਪੈਦਾ ਹੈ ਪਰ ਇਹ ਨਹੀਂ ਲਾਉਣਾ ਚਾਹੀਦਾ ਪਾਣੀ ਨੂੰ ਬਹੁਤ ਹੀ ਜਿਹੜਾ ਪੀਂਦਾ ਹੈ ਪਾਣੀ ਦੀ ਕਿਲਤ ਨੂੰ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਇਹ ਸਪੱਸ਼ਟਾ ਖੜੀ ਕਰ ਸਕਦਾ ਹੋਂ ਨਾਲ ਟਾਈਮ 'ਚ ਹੀ ਨਾ ਲਗਾਓ ਠੀਕ ਹੈ ਇਹ ਕਦੂਆਂ ਦੀ ਗੱਲ ਠੀਕ ਹੈ ਇਹ ਵੀ ਲੱਗੀ ਹੋਈ ਹੈ ਇਹ ਦੂਸਰੇ ਪਰਾ ਨੇ ਲਗਾਈ ਸੀ ਬਟ ਕਾਫੀ ਜ਼ਿਆਦਾ ਗਰੋ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਆਪਣੇ ਟਾਈਮ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਨੂੰ ਕਦੋਂ ਵੀ ਖਵਾ ਸਕਦੀ ਹੈ ਬਟ ਇੱਥੇ ਜੋ ਪਬਲਿਕ ਦੀ ਆਉਣਾ ਜਾਣਾ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਰਹਿੰਦਾ ਹੈ ਤੇ ਸ਼ਾਇਦ ਹੀ ਜੋ ਸਾਨੂੰ ਕੁਝ ਇੱਥੋਂ ਮਿਲ ਸਕੇ ਇਹ ਤੁਸੀਂ ਝੋਨਾ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਆਪਣਾ سامنے ਵਾਲਾ ਇਹ ਠੀਕ ਹੈ ਉੱਥੋਂ ਜਿਹੜਾ ਉਹ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਈ ਦੇ ਰਿਹਾ ਦਰਖਤ ਇਹ ਪਾਣੇ ਦੇ ਵਿੱਚ ਦੀ ਦੇਖੋਗੇ ਠੀਕ ਹੈ ਇੱਥੇ ਜੋ ਪਾਣੀ ਮੋਟਰ ਦਾ ਉਹ ਨਿਕਲਦਾ ਹੈ ਚਲੋ ਅੱਗੇ ਚੱਲਦੇ ਹਾਂ देखो इतों की हम अस निकल के जोड़ा उधर जावे काफ़ी रिस्क हो सकता है जगह देखो यहाँ पर कोई सांप वगैरह भी रह सकता है लेकिन हम अपनी सेफ्टी का ध्यान रखते हुए आगे निकलेंगे और ये इधर देखो इस तरह साइड भी जो जा रहा है जो रास्ता रखा हुआ था ये यहाँ पर पानी है जो वो निकलता है ये वाला इस साइड जाने के लिए ठीक है तो यू कर देंगे अभी बंद ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਬੰਦ ਕਰੂਗਾ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਕਿਉਂਕਿ ਪਾਣੀ ਚਾਹੀਦਾ ਵੀ ਹੈ ਇਸ ਨੂੰ ਵੀ ਤੇ ਕੱਲ ਦੇਖ ਕੇ ਜੋ ਪਾਣੀ ਜਿੰਨਾ ਉਸ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਅਸੀਂ ਛੱਡ ਦੇਵਾਂਗੇ ਬਾਕੀ ਥੋੜੇ ਸੇ ਚਲੋ ਸਾਈਡ ਤੇ ਹੀ ਕਰ ਦੇਣਾ ਇੱਥੇ ਰੱਖ ਦੇਣਾ ਟੀਨੂ ਪਾਣੀ ਪਰਚੇ ਹੁਣ ਇਧਰ ਦੀ ਜਾਂ ਵੀ ਜਾ ਸਕਦੇ ਆ ਤੇ ਇਧਰ ਵੀ ਜਾ ਸਕਦੇ ਆ ਬਟ ਮੈਂ ਇਸ ਸਾਈਡ ਜਾਊਂਗਾ सो so गैस ये वही है रास्ता यहाँ पर सामने इस साइड आपको दिखाऊंगा यहाँ पर इस साइड का है ना आप इसके बीच देखोगे तो यहाँ मोटर है वो वाला ठीक है आप देखो तो यहाँ ये रास्ता है ਗਾਈਸ ਇਹ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਦੇ ਹਾਂ ਹਿੰਦੀ ਵਾਰ-ਵਾਰ ਕਿਉਂ ਅੱਗੇ ਆ ਰਹੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਅਸੀਂ ਟੂਡਾ ਐਨੀਮੇਸ਼ਨ ਕਾਰਟੂਨ ਵੀਡੀਓ ਬਣਾਉਨੇ ਆ ਜੀਐਸਆਰ ਟੀਵੀ ਸਾਡੇ ਚੈਨਲ ਦਾ ਨਾਮ ਆ ਤੇ ਉੱਥੇ ਤੁਸੀਂ ਜਿਹੜਾ ਸਾਡੇ ਕੋਈ ਜਿਹੜੀਆਂ ਸਟੋਰੀਆਂ ਦੇਖੋਗੇ ਜ਼ਿਆਦਾ ਮੋਸਟਲੀ ਜ਼ਿਆਦਾਤਰ ਜਿਹੜੀਆਂ ਆਈਆਂ ਹਿੰਦੀ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇ ਤੇ ਇਸੇ ਕਰਕੇ ਹਿੰਦੀ ਜ਼ਿਆਦਾ ਬੋਲਣੀ ਪੈਂਦੀ ਹੈ ਇਸ ਲਈ ਤੁਸੀਂ ਪਲੀਜ਼ ਕਮੈਂਟ ਕਰਕੇ ਦੱਸੋ ਕਿ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਚੇਂਜ ਜ਼ਰੂਰ ਕਰਾਂਗੇ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਤਾਂ ਚਲੋ ਸੌਰੀ ਭਾਈ ਅਗਰ ਆਪਕੋ हिंदी नहीं अच्छी लगती है तो जहाँ आपको पंजाबी नहीं अच्छी लगती है तो चलो जैसा भी हो आप कमेंट करके ज़रूर बताना ठीक है भाई ओके मिलते हैं अगले ब्लॉग में बाय बाय